नमस्कार। रउआ लोग जुड़ चुकल बानी राउर आपन चैनल भोजपुरिया निवेश मंत्रा पर। तो चली देर कइले बिना आज के टॉपिक पे चलल जाओ। देखी, शेयर मार्केट के बात निकलते ही भोजपुरिया माटी के हमनी सन के काफी लोग के मन में निगेटिव ख्याल ही आवेला, जैसे कि रिस्क बा, पैसा डूब जाई, जुआ है इत्यादि। देखल जाओ तो इन्वेस्टमेंट के ऐसन कोनो जरिया नहीं खे जहाँ रिस्क नहीं खे। उदाहरण के तौर पर देखल जाओ तो हमनी सन एसबीआई में एफडी करा के सुरक्षित माने निसन, लेकिन एसबीआई के शेयर लेवे में डर लगेला। लेकिन ध्यान से समझल जाई नु तो दोनों में रिस्क एके बा। तो ई जौन हमनी सन के धारणा बा, सोच बा, उ रातों रात ना बदल पाई। लेकिन हमनी सन शेयर मार्केट सीख के, समझ के, अनुशासन के साथ समय दे के करम सन नु तो शेयर मार्केट में जितना पैसा बनेला उतना कहीं ना बनेला। एकरी मतलब ना भइल कि काले से हमनी सन हाथ पैर तोड़ के शेयर मार्केट के पीछे पड़ जाई सन। देखी, अगर हमनी सन शेयर मार्केट से घर खर्चा चलावे के सोचत बानी सन नु तो उ बहुत बहुत मुश्किल बा। लेकिन आपन कमाई के छोटा छोटा टुकड़ा शेयर मार्केट में डाल के लंबा समय में बहुत ज्यादा संपत्ति जरूर बन सकत बा। तो आई ये चैनल के माध्यम से आपन भाषा भोजपुरी में शेयर मार्केट सीखे समझे के शुरुआत कइल जाओ। आई यहाँ समझल जाओ कि शेयर का होला। देखिए, शेयर के सीधा और सिंपल मतलब होला हिस्सा। अब कंपनी का संदर्भ में ओकरा के समझल जाओ। मान ली कि ए नाम के कोनो व्यक्ति बा, ओकरा एबीसी प्राइवेट लिमिटेड नाम के एगो कंपनी खोले के बा। कंपनी खोले में 1 लाख रुपया के खर्चा होता, लेकिन ए के पास 80,000 रुपया ही बा। तो ए लगे बाकी 20,000 रुपया जुटावे के का ऑप्शन बा? वो बैंक में जा सकता, लेकिन बैंक का करी? बैंक पैसा तो दे दी, लेकिन उ कही कि अगला महीना से ही हमरा के किस्त देवे लगे। तो कंपनी खोले में आ खड़ा करे में ही कभी कभी 2-3 साल लग जाला। तो ए बैंक के किस्त अगला महीना से कहाँ से दी? उ ना दे पाई। तो ए पहुंचल फिर बी80 लगे आ जाके कहला कि भाई लोग, तू लोग हमरा के 10-10 हजार रुपया दो, हमरा एगो कंपनी खोले के बा। बी80 ए पर भरोसा जता के 10-10 हजार रुपया ए के दे देलक लोग। अब यहाँ 1 लाख रुपया ए लगे पूरा हो गए और कंपनी खुल गए। अब ये कंपनी में 80% शेयर ए लगे बा, 10% शेयर बी लगे बा और 10% शेयर सी लगे बा। ये उदाहरण से हमने समझनी असन कि शेयर का होला, कैसे शुरुआती दौर में कंपनी शुरू होला। अब आगे देखल जाई कि एबीसी कंपनी बिहार के एक जिला से दूसरा जिला में बढ़ावे के चाहता, विस्तार करे के चाहता, वो स्थिति में का हुई? एबीसी प्राइवेट लिमिटेड कंपनी अच्छा चलता, ओकर बिजनेस अच्छा चलने लागल और वो कंपनी का बिहार के एक जिला से सब जिला में विस्तार करे के बा। तो ओकर मालिक का करिए? ओकर मालिक फिर अलग अलग इन्वेस्टर से मिलिए, अपन बिजनेस मॉडल समझाइए और समझाइला के बाद जिन भी इन्वेस्टर के विश्वास एबीसी प्राइवेट लिमिटेड कंपनी में होई, ओकरा से पूंजी उठाइए और पूंजी उठा के वो पूरा बिहार में विस्तार करिए। अब यहाँ पे प्राइवेट लिमिटेड कंपनी में मैक्सिमम 200 इन्वेस्टर शामिल हो सकता। 200 इन्वेस्टर के बाद ओकरा के प्राइवेट से पब्लिक लिमिटेड कइल जाला। अब 200 से ज्यादा इन्वेस्टर हो जाई तो एबीसी पब्लिक लिमिटेड होई या एबीसी लिमिटेड। अब एबीसी कंपनी बिहार में भी अच्छा करे लगल। अब मालिक सोचा तारे हम ओकरा के पूरा इंडिया में लेके जाई, तब और पूंजी के जरूरत बा। लेकिन अब यहाँ देखल जाओ तो अब इन्वेस्टर ढूंढल बहुत मुश्किल हो जाला और इन्वेस्टर जौन पहले से निवेशित बा, अगर ओकरा निकले के बा तो ऊ कहाँ से आदमी ढूंढी, तो और दिक्कत हो जाला। ऐसे अब ए स्थिति में एबीसी लिमिटेड कंपनी का करी? ऊ कही, ऊ आई आके कही कि हमरा के स्टॉक एक्सचेंज पर लिस्ट कर दा। अपना कंपनी के सारा प्रोफाइल बनाई और प्रोफाइल लेके स्टॉक एक्सचेंज पे जाई और एक स्टॉक एक्सचेंज पे अपना आपके लिस्ट करवाई। ए तरीका से कोनो कंपनी धीरे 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 करके बड़ा होला। रातों रात कोनो कंपनी बड़ा ना हो जाला और रातों रात कंपनी खड़ा ना हो जाला। कंपनी के बड़ा बने में एगो लंबा रास्ता, लंबा यात्रा तय करेला। इन्फोसिस कंपनी के शुरुआत नारायण मूर्ति सर और सुधा मूर्ति मैम एगो कमरा से शुरू कैले रहे लोग। आज देखी देश के सबसे दिग्गज आईटी कंपनी में से एक बार। अब आई समझल जाओ कि स्टॉक एक्सचेंज का होला। स्टॉक एक्सचेंज वो जगह है जहाँ पे कोनो कंपनी के शेयर खरीदल और बेचल जाला। भारत में 2 गो स्टॉक एक्सचेंज बा, बीएसई और एनएसई। बीएसई भइल बॉम्बे स्टॉक एक्सचेंज और एनएसई के फुल फॉर्म भइल नेशनल स्टॉक एक्सचेंज। बीएसई और एनएसई का, तो बीएसई और एनएसई एक तरीका से 2 गो दुकान है जहाँ पे इंडिया में लिस्टेड जितना कंपनी बाड़ी स ओकर शेयर खरीदल और बेचल जाला।
तो अब सवाल आवता कि शेयर मार्केट का होला। तो देखिए, शेयर मार्केट, स्टॉक मार्केट, इक्विटी मार्केट तीनों एक ही है। शेयर मार्केट उ मार्केट है जहाँ पर हमनी सन कोनो कंपनी के शेयर खरीद सकतनी सन, बेच सकतनी सन, उ भी मोल भाव करके। शेयर खरीदे के मतलब है कि हमनी सन वो कंपनी के कुछ प्रतिशत के मालिकाना हक खरीदत बनी सन। शेयर मार्केट में शेयर के खरीद बिक्री 2 गो स्टॉक एक्सचेंज बीएसई और एनएसई के माध्यम से होला। ये वीडियो में हमनी सन शेयर मार्केट के बहुत ही आसान भाषा में समझनी है सन। अब मिलल जाए हमनी सन अगला वीडियो में। आज के वीडियो कैसा लागल है रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं, और हाँ, लाइक शेयर और सब्सक्राइब करते चलें। धन्यवाद।